भाई ए भाई काहे तुम उदास बैठल बाड़ू? अरे का कही रे बाबू, और 3 दिन के आज सेमो के मेहरारू हमारा नागिन में दम को के थोइले बिया। तेने कहे का बात बा? हमनी के बंटवारा करवा दो। तू ठीक कहता रे बाबू। बाबूजी के बोलाओ, आयो अभी बंटवारा होइए के रही। बाबूजी ए बाबूजी बोलाओ, दूध का दूध पानी के पानी यही घड़ी हो जाई। अरे का हरे काहे चिल्लात बारे? कहनी है कि हमनी के बंटवारा कर दो, एके में ना रम जा। बंटवारा क्या बात बाकी बंटवारा रे? आई श्यामू भैया के मेहरानू हमार माई के तंग कर रखले बिया। तो ठीक बा, जब तोर बंटवारे करे के मन बा तो बोला झटकन के बोला के बंटवा ले। ठीक बा, बोलाओ झटकन काका बाबा के। प्रणाम। हमारा के गोड़ लागो। कहाँ के तैयारी में बालो है झटकन काका? अरे जात रही सत्यनारायण घरे का तो झगड़ा लड़ाई के लिए बसनु ओकनी के समझौता में। झगड़ा लड़ाई के फेला में जाता लो कि फिर बियाह करवा में जाता लो? ना ना, ओकनी के समझौता में जाता नहीं। हमनियो के चली जा। ठीक बात, चलो सन अंटी उंटी नहीं करबो सन ना। हमनी के आवाज ले पहले बाकी हमन के जाता ना फैसला कैले बन के झगड़ा वो आज तक लेको सफल नहीं खे भाई। ना ना, ई सफल क के आके बा। ठीक बा, ठीक बात, चलो सन। चलो वजह के हमनियो के गोटी छेट हो जाई। का हो सत्यनारायण, काहे खातिर बोलैला ह? आ गइल काका। हां, अरे देखो नहीं खो हई रमुआ रोज दारू पी के घर में झगड़ा करता, कहता कि हमरा के अलगे कर दो। यही से तारा के बोलैनी हो, एकर जतना बात उतना बांट दो। काहे खातिर अलगा होखो बोलो? समझा बुझा के परिवार के लेके चलो। ना ना काका, ये समझैला के माह में नहीं थे। रोज रमुआ दारू पी के झगड़ा करता, बंटवारा के कहता। तो ठीक बाटे, जाता ना बड़ बर्तन बाटे निकाल के ले आओ, हम बंटवारा कर देनी। अच्छा ठीक बा काका, हम मंगावत तनी। बेटा श्यामू, बेटा श्यामू, का हो बाबूजी? जतना तारा घर में बा सब सामान अपन ले आवो, झटकन काका आई बड़ बाटे खातिर। हमारा भी सामान कहाँ बा? शादी भइल ओही घरी सब माई और अमुआ धरवा ले लो सन। हमरा के सामान देलो सन कहाँ? तारा भी नहीं खे? ना, हमारा भी एको सामान नहीं के। रमुआ, रमू का हो? ते अपना घर में से सामान ले आओ, जवन बात हो झटकन काका आई बड़ बंटवारा करे खातिर। ठीक बा, हम अपन सारा सामान ला के रख देले बानी। झटकन बाबा से कह के बंटवाओ। ठीक बा काका, हई सामान बा बांट दो। ठीक बाटे, ले आओ। अरे ना करूंगा। हां काका बोलो। हई जाता ना सामान मन आधा आधा कर दो सन। ई हां, आधा आधा कह के दुनो के मिले ली जा। बात ससुरा तोहनी कह रे ले ले मसान के ओकनी कह। खखनुआ हां खदे ना। गणासी जल्दी ले आवा, आधा आधा काट के कर दियाओ। गलाठी ले चाहे हछुआ ले कुछ ले काटा जाए। हाँ, हम कहनु कि कहला कि आधा आधा कह के दुनो लेके घरे जा छ। ना ना, ओकनी के हटे। हमन आधा के कर सन। हमन के सोचने लगे कुछ आमदनी होई। बाकी हो गइल काका, बाट में जा। ठीक बाटे,
झटकन बाबा अरे ई बंटवारा के कइलो सो हम कोई नहीं है चौकिया ओने दे दे बड़ा हमारे तने को चौकिया नहीं खदे ले रोटी बनी कैसे अरे खदे ना खकनुगा हाँ चाचा बोलो कैसे बंटवारा कइला हसन रे कहाँ बतवाला में खलाबी बा तो लगा खलाबी लौकता को चौकी होनी है बा एको चौकी हमारे तने नहीं के हमनी के दिमाग मत गलत करो सब कोई तो नहीं छोटे नारायण ना हो हमनी के गलत काम ना कर ले जा का तो लौकता कि ने बा दोनों चौकिया आहू छतनारायण भाई वाला बेला ना वा चौकिया दे बतावे ना बेला ना दे हम तो तू बेलना दो छतनारायण भाई के अपन माई के चौकी ले जाओ ये बेला उठा लो चौकी दे दो हमार ले जाओ तो चौकी कौन ली दर अपन बेला ना हाय हाय चाचा और एगो तसलिया बेसी बा ओने कौन तो छलिया और हाय अपन तवल ले जो माई वाला हां तो एने रख दे अच्छा करिया तवा कौन ली ले जाओ हो ए काका अरे आ हई एगो लोटावे एक्स्ट्रा बा लोटावे एक्स्ट्रा बा हमन के चोरा ली जा पार्ट में चुरा लसन होने काम करी हां पार्ट में चुरा के गोते निकल जासन दर खखन में चोरा ले ईता हले देखी के देख मत लोटा हो ई तो पकचल बा पचकल बा हां तो धोए वाला पचकल में रखल जाला का धोए दे अच्छा जान गई खुद गुले हां चल अब रोज रोज पोछत भाई जब धोवे वाला हो गई हां ठीक बा सत्यनारायण काका आई देखो बंटवारा हो गई ठीक बा नु हाँ हाँ काका ठीक बा तो ठीक बा हमनियो के चलते जा ठीक बा काका चलो खदेना खकनुगा चलल जाओ ठीक है बा चलो सन भाई ए भाई कहाँ खड़े का हरे का छिया तड़े हमारा के 500 रुपया दे तो तनी काम बा 500 रुपया बंटवारा भइला के बाद हमारा भी पैसा कहाँ बचल बा कि तोरा के दीही हम कहनी नु हमारा चाहिए तो चाहिए हमारा भी पैसा नहीं है तो हम कहाँ से दीही देख बुढ़िया तू ऐसे ना मनबे हे भगवान अब हम कहाँ जाए हमारा कुछ समझ में नहीं खे आवत तोरा नहीं के बुझाता हमारा बुझाता ना जीवना के इतना दुलार प्यार से हम पोसनी पलनी हम ना जानत रही कि हमार ऐसा दशा करी तोरा मालूम ना आया तो तोरा मालूम चल न गई तोरा से तो बढ़िया हमार श्यामू बेटा रहे जीवना के हम अपन सौतेली वाला व्यवहार कईनी आज तरीक ले हमरा के आंख देखा के आंख उठा के ना देखैलो देख बुढ़िया जब तक तोरा भी पैसा रहे तब तक हमारा भी तोर इज्जत रहे पैसा खत्म तोरा इज्जत यही से कहल जाला कि माई के ममता बराबर होके के चाहिए माई के ममता में कोनो बंटवारा ना होके के चाहिए रौरा के हम माफी ना करते रौरा से रौरा हमरा के माफ कर दी अच्छा ठीक बा काहे रोत रहू मैं हमरा के माफ कर दे बेटा हम तहार सौतेली माई हनी हमरा के माफ कर दो ना माई ऐसे काहे कहत रहू मैं तू तो हमारा अपन माई हो हमरो को माफ कर दो माई जौन गलती भइल अब दोबारा ना हुई ना तू माफी लायक
लायक नहीं थी, हम तोरा के ना माफ करब। भाग जाले। चाहे तो माई लो छोट भाई नु हो, ये करो के माफ करो। जब तू कहा तड़ा तो हम माफ कर देतनी बेटा, हम माफ कर देतनी। कि सब तेरी माई के जौन हम अपन फर्ज निभानी, रौरा से देश से मत निभाई जा। रौरा से भी हाथ जोड़ के माफी मांगल चाहता है। रौरा सबे भी हमरा के माफ कर दे। आज रउआ साहब के आशीर्वाद प्यार दुलार थे, आज हमनी के ड्रामा सफल भइल। अभी भी प्रोग्राम चली, रिकॉर्डिंग का हेलो। वॉलेंटियर से मेरे को कृपया साइड बना कर रखें। आज हमनी के ड्रामा सफल भइल। अच्छा, माई चाची बहन चाचा भैया सब है, हाथ उठा के ये बताई कि ड्रामा हमनी के कैसा लगा। अगर हाथ उठा के रहो सब बताई ताली बजा के हमनी के लागी कि हमनी ड्रामा ताली बजा के कहीं सब बोलो बोलो लक्ष्मी माता की जय।